Hello, hi guys, welcome my YouTube channel Heart Rock बंद आउ आपण माने देखंतु एई आमे नंगलसर आसचु नंगलसर केमती चाष होई जे देखंतु पूरा सुखिला जमी पड़ी जी आउ एठीरो जो मिनी गुडा रे पानी पुरे चाष बास हुए आसंतु देखि पचारी देखिबा एठी हमर भाई जने चासी भाई कोन कहउचंती चाष करती यही जमी गुड़ा केमती कौन सुविधा असुविधा रही बोधे हाँ भाई ये ठिया आसतु टे पचारि बुझा कौन आ भाई केमती कौन आपण बोधे ये चाषबास करती हाँ ये चाषबास करूँ टोटाल 2 एकर टोटाल ये 4 एकर जमी आम चाष करूँ देखो यहाँ बालेश्वर ओडिशा रे बालेश्वर रे बालियापाल आप जानते बालियापाल लंगलेश्वर ये सब भल जिनस मिले किंतु ए वर्ष हाँ पानी पानी भल हाँ पानी भल जे किंतु ए वर्ष है नहीं पानी आते ये वर्षा है नहीं हाँ सुनिश्चित सुनिश्चित देखेबी आम चाष करूँ ए मिनी रे ये करूँ चाष करूँ मिनी रे पानी नहीं चाष करूँ ए वर्ष से भल है नहीं देखा जाओ आम भगवान को ऊपर छाड़ी दीजु चाहिए है आसला आपन को देखेबी आमर कौन केमती चाष होईजी आपन को देखेदेबी धान चाष ना सरकार जदि चाहिए ताहले आमे डेवलप हो पारू कि सरकार आमको चाहूना ना तो एथिरे अधिक खर्च होउची किंतु आमर अमूल अल्प आसे जहाँफल आम बहुत असुविधार आम सम्मुखीन होजु एमती जो सुखिला पड़िया रे तो साप वो हाँ बहुत बहुत प्रचुर मात्रा अच्छी तो से गुड़ाक आम केयर करूना कौन पाई ना एमती सबुदिन आम देखुचु ना तो से गुड़ा किसी केयर करूना आपन को देखे दो हाँ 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 आमर आमर ये पटोटा आमर तापर सेटा ये भाई केते दिन भीतर जो धान भारी आसीबो यार एटा हार्डली 3 मास हाँ आपनकर हार्डली 3 मास भीतर आसी जीवो हाँ आज्ञा बंद कर दीजिए एटा बदे तम जमी आज्ञा आज्ञा ए पटोटा आम जमी से एठु चलीला फुल आमर ए जो भाई घरटा को घर के ए गुडा को सेलु अछि सेते मिनी तो सेटा एक्चुअली आमर सेपटे आज्ञा आज्ञा सेपटे अन्य जनकर एपटे चाष करूँ किंतु वर्षा जो किसी लोक करना एटा आमर नुहे एटा लोक मानकर सेपटे आमर देखा जाऊ तापर आमर प्लान करथिलु जे बादाम चाष करिया पई वर्षा जो डर लगला चाष करिया पई किंतु वर्षा हमको होउची धक्का देइतला बंद कर दियो ए होउची भल भारे वर्ष हेइची चाष भल भारे हेइची किछि हेइ नाही देखा जाऊ जदि आउ मासे 1.5 मास भीतर आम काटिया पई चेष्टा करिवो आज्ञा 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 भल देखो औषध तो बहुत अच्छी मु कौन कहबी से गुड़ाक औषध तो बहुत अच्छी से गुड़ाक आम जाऊ मेडिसिन दुकान जाऊ हाँ भल है किछि मात्रा रे टिके भल है नहीं आ सेपटे भल है नहीं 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 एक्चुअली एठो टोटाल आमर टोटाल 2 एकर आ सेपटे है 2 एकर हाँ टोटाल 4 एकर ए वर्ष माने बहुत कम चाष करछु लोक मिलुना ना काम करने मुझे एकाटे केमती काम करी जहाँ पारिछि सेति करिछि हाँ भाई संज तो हेते आसिलानी आपन घर को जीवे ना हाँ संध्या आसिलानी आमे एबे जीवु घर को जीवु घरटा कोठी आपन घर घरटा एठू हमर 2 किलोमीटर डिस्टेंस अछि हाँ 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 आपन एका कोन आसंदी चाष जमी के नाही मु आसे भाई आसंदे के बापा आसंदी एमिदी हाँ माने बहुत माने स्टे हुंदी अधिकांश टाइम स्टे हुंदी मु किंतु रुहेनी जो साग
ଏ କୋଉ ଶାଗ କି